बताओ हमरा तो कुत्ते हो गई बटे। पहले ये भैया रहना हमारे कितना मानत रहना हाथ में लागो तो कितना कटा गिर दवाइयों निकल ला के दे कोची कोची की तो पता ही थो पता नहीं। अभी शादी ब्याह करे के बाकी है बा। शादी कर देता तो बोले अपू ससुर में मरती चाहे जरती है या दुख नानू बर्दाश्त करती। ये हमार भाई एगो बात कहती ना बिना कहले सब बात समझ जात रहन कि बहनिया के का चाहिए। लेकिन जब से इनकर मेहरारू गइल बिया नु सब धनी कर मेहरारू गइल बे सब मेरे कौन जादू क देवली सुनाते ते मौगी न की लइकवा बदल जाला सब। लेकिन ऐसे ना बदले के चाहिए। ठीक है बा जितना उनका सतावे बा बहन के न लेकिन बहन के कल्पावल कहीं ना जाला। कल्पा लो भैया चीज रहुआ का बरलाता नहीं का बोल जी हमरा का होई भौजी। और देखिए अब हाथवा के चोटिया लगल तो तारा देखला से का ठीक हो जाई कि दवाइया मंगाइबू तबे ठीक होई। दवाइया का जितनी मनी कोटल त दवाई मंगवाई और ओके के घास काटे चाट और कनी बढ़िया सन अब स्टाइल में मार जाए दुपट्टा रखम ना होई से घास काटे तो कटी ना हाथ रहुए एगो थोड़ी ना एक दिन कटिए न कोई एक मुट्ठी घास ना कटले भर जिंदगी में जब से आइलू। तोरा वो बियाह शादी कर अपने घर आ जाए त सिखले हम नहीं घर तबे जान ससुरवा में कर ऐसे तू करत अड़ू सीख के अड़ू ऐसे करत ना का बहुत लड़की बसेलिन सजेलिन तब जाके ससुरा में ठेकान लगेला ऐसे ना लगेला। रोगो अभी गुणवा सीखम ना काटम ना साटम ना तो कैसे जाके ससुरा में करो। ससुरा में के यहाँ तो भौजैया बदन दम देती है खाता नहीं सटा सट बुझात नहीं के कि कितना भौजैया देती है। एक दिन खाना बनाई ना हाथ बटाई ना तो सरले पाकल बन जाई खाना। तोरा वो सियान जवान बानी रोगो खुद दिमाग चाहिए तो भौजैया तनी ओके बनाई खियाई हनो तोरा वो के तो काम काम दई के का करो जा ओने कार्रवाई करो त जाई जा तनी जाई रोगो जाई बोल के समझा मत जगाई विपत नहीं के पड़ल बा जाई हो तारा कतना हमरा कत विपते पड़ गेल बा। पता नहीं कब बियाह शादी हो एगो विपत्ति घर से जाई कब से विपत्ति आइल बानी 5 साल के दिन में एकदम जियल हमार मुश्किल कह देले या कैसे लगा त मन का जहरिया खा के मर जे कोनो लंगरो लूज मिलत न त बियाह शादी कह के भेज देती चल जात अपने घरे एक रहले नहीं रहले कोनो फायदा नहीं बा। सब काम हमई करी एक काम करी नहीं बिपती दिन रात हमई करब गाय भैंस लेहनी सेहनी सब तनी मनी घास काटे चल गइलिए तो कर हाथ कट गइलिए ते लेके सबसे भैया दवाई नहीं खे करावत रे हाथ कट गइल बा ई हो गइल बा ऊ हो गइल बा ई कुछ नजर आवेला नहीं एके तो बस का चाहिए बढ़िया बढ़िया कपड़ा मिले खाए के पिए के पैसा मिले बाजारी में जाके खूब गोलगप्पा खाए के और लड़कन से नैन में नैन लगावे क्या हे भगवान कोनो अंधरो लूझर आवत ना तो बियाह शादी कह के हटा देती चल जाती यहाँ से काम इतना पड़ल बा सुनाई करे दे तो भाई आग लग गई बा दावाला नौना के वजह से बोलत हमार गोटई मार सुखा जाला ई कैसन नमक के इहो नहीं कहेले तो हां भौजी तनी लावा पानी अथो के दे दे तानी पिए के अरे ऐसे नहीं हरा में करत यो ससुरा में जाई ठेकान नहीं लगे। उधर देखा हो विपत्ति के कहत या पानी पियत गोटई सुखा जाता अपने तनी करे तब पता चली। अरे काहे कनी आरे दाई कर भैया आवता नहीं और हम साफ कहता नहीं जी कोनो लड़का नजर आवे बियाह शादी कोई के हटाई ठीक है ना हमरे घर में एकदम चैन सुकून त एक रोटी बनाई तो चैन से तो खाई एकरे से विपत तो नहीं पड़ल रही। भगवान हे भगवान 10 औरी नाखून जोर से तो सब प्रार्थना करता नहीं ऐसा ननद सा दुश्मन के मत दिया हम कहता नहीं ना छतरा पे जाके इज्जत से गेहुआ उठा लिया ठीक है ना तो हमसे पूरा के होई नहीं काम ना करिए कर खोखी आवे कर खोखी 1 मिनट में हम छोड़ावा बतावा तनी मनी हाथ दर्द कले ई विपत्ति कैसे चिल्लातिया दुआरे पे आके चिल्ला दे कैसे सुन तारो बहिनिया हमर रुवतिया तारा कहले नहीं दवाई लावे के 50 रुपए देले है नो दवाई मंगल रो ये जी जानता नहीं भूला गइनी के उ नजर नहीं खे आइल हम कनी बुची जी रहुआ एक काम मत करी रहुआ जाई पलंग पे सुती हम सारा काम कर देबे। अच्छा नहीं कहे के मतलब नहीं खे आइल ना नो ई जी रहुआ जाई दवाई ले ठीक हम ले हर बहिन हो ना ले तक अब तारा को हम तो मेरा रोके हम घर में बैठम चूड़ी पहन के हम जाए तू जाइबू ना जी भगवान कर साधु सनु को ऐसे मरद मिले ठीक बा दुल्हन जाता ने जाई जाते दवाई ले ले हां जाई हाथ पकड़ दे और कुछ दर्द करता हो नो अरे जी जाई ना मरद यार वो समझ नहीं खे आवा भगवान करे ऐसा बहन मोर यदि न छैते आगे लग जा भले 10 रुपया के जाके नदिया में कोनो फूक देवे 10 रुपया दे के पंडितवा के बियाह शादी करके कितना कितना दौलत है 10-20 लाख रुपया लगा के बियाह शादी करी हमारे बस के नई के बार बहन वाला बहन धथाइल बानी बहन बानी
गोला दिन दीजिए। खुश रहो हमार बाबू अबले कहां रही रे कैसे याद आ गइलो? अरे तू तो आवते ससुरा में तो भूल गइले। ना रे बाबू ऐसा कोनो बात नहीं जानते हैं, जब लड़की के बियाह शादी हो जाला तो सब ससुर ये बताओ तोरा एको दिन भइयोन के याद आइल है ते तो रक्षाबंधनों के दिन में ना गुरई तो जीजा मान लायक बात है जो लेके जाने कहला बार-बार न ससुरारी गइले इज्जत ना होला, साल भर में एक बार जाइल जाला। अरे जीजा के बात छोड़ ना, और कहला बार-बार न ये तो कम से कम बहिन और रक्षाबंधनों के दिन तोरा आवे जाला। ते कौन मारा गइले हां थथइले? तू एको दिन फोन करते नहीं तो हम का आई धदले। चल पानी में पिए बाद में पंचायत करिए चल। ठीक बच्चों। और उधर काहे नहीं हो? अच्छा ठीक बा आओ चल करतो हां करो। नमस्ते प्रणाम, हम राहुल कुमार यादव। नमस्ते प्रणाम, हम काजल सिंह बोलते हैं। रउआ सब कैसे वीडियो देखनी, वीडियो से संदेश देनी है। ननद सब कैसा ना सतावल जाला, बेचारी के हाथ में चोट लग गइल है, बहुत ज्यादा लग गइल बा। तुमकरा के हम दवाई सुई नहीं करावत तानी कि रउआ सब जानत तानी वीडियो काहे से बनत और वीडियो में हमसे गलती हो गइल बा। मारपीट में करे वजह से उनके हाथ में चोट लग गइल बा। बेचारी कितना ज्यादा दर्द सहनी है रउआ देखनी है ना। तो वीडियो हमनी के मारपीट क के ऐसे ही हाथ में दर्द ले दैला, खून बह गइल बा। तो रउआ सबसे ये वीडियो में हम रउआ सब के संदेश देतानी बेचारी कैसे हाथ कटल बा, इतना दुख सहले बानी। रउआ सभी हमारे वीडियो में सपोर्ट करो, वीडियो आगे बढ़े। चलिए अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, बेल घंटी दबाओ। हमारे चैनल का नाम है उमंग मस्ती। चलिए वीडियो से लेता नहीं विदाई, अगले वीडियो में फिर बाय।